अरे गवना करा के राजा गइल विदेशवा हो भुलाई रे गइल ना। पालकी में होके सवार चल रे मैं तो अपनी साजन के द्वार। अरे तोहरी महतारी के आँख मर हमर बेटी बिया हमारा नु देखे के बाकी कब बिया करे के कब ना तोरा काहे टेंशन रहिले बड़ी। ठीक बा सारे गलती हो गला बाबा छोड़ दो। अरे सरवा जाकर डॉक्टर है राजकुमारिया क्या करती है पानी भर जाती है कि सूते जाती है। ठीक बा पापा जाता नहीं तले तू मुंह तो ना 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 सूतो। ढेर मत देख ना तो आँख नीचे गिर के नाचे लगी। ए तो तेहू आँख फाड़ के मत देख ना तो आँख फाड़ के तकबे नु तो ऊपर से कौआ के मुंह के आँखिए में चल जाई। अच्छा अच्छा दोगलो जितना बढ़ चढ़ के बोले के बाद जितना कूद काट के बोले के बाद बोल लो। हमहू देखते बनी कि तारा दू गो सिंह पर कौन बियाह करता। हां ये तेले बेलनु तू देख ली हो हाय राजकुमारी खातिर नु कहियो हमरो राजकुमार आई आ तारा है नकिया पनु चहर के बारात लेके आई। हां हां रे देखते बानी कि कौन तोरा से बियाह करत टे कुती हराम। अरे हराम कर दे बोल मत बोल बे अरे राजकुमारिया अरे लोटवा जल्दी आओ सन के कोनो टाइम टेबल बुझाते नहीं। बाल्टी लेके जो बाबूनी हम बाजारे जतनी सब्जी लियावे। अच्छा ठीक बा खाए के कुछ ले ले आई हा। ठीक बा ठीक। बाबूनी हमार दोस्त भलेश्वर बारा नु हाँ उ एगो लइका बारा सुंदर बतैला हन काले देखे आवे वाला बारा सन ठीक बा तो जा सब जल्दी से तैयारी वरी क के रखो। ठीक बा। आगो नीलो प्रणाम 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 प्रणाम। आए बैठू महाराज। जी जी प्रणाम राउर हम साला चली बैठी चल चल।
तब समझी जी आवे में कोनो दिक्कत ना भइल ह ना ना आवे में तो कोनो दिक्कत ना भइल ह तनी भैंसिया हमर बच्चा दे देले लखिया झाड़ और गिरेले खिया कि ना ना झाड़ कहाँ गिरई लखिया घर में के धाने खत्म रहल तो पटीदार से 4 घंटा मार कैले के बाद 250 धान देलक तू देख के आइल बनी अच्छा अच्छा हम सोचनी है कि फेंसा उनसा लेके आए महाराज अच्छा समझी जी बाकी बातचीत तो बाद में होई बबुनिया के बोलाई पहले देखा सुनिए ला काम कर लिया अच्छा ठीक बा बबुआ लोटा जाके देखता राजकुमारिया तैयार भई ठीक बा पापा। केतनो सजिहन तो इनका का लागता कि इनकर बियाह हो जाई। देखो तनी हम अरे मंगिया जारी राड़ी कलजी भी आज के दिन तोला बोलल जरूरी रहलक ह अगर आज के दिन हमार बियाह में कुछ दिक्कत भई आ बियाह हमार कट गई त कुछ का मुआम तारा के रोज त बोलबे करेलू त पेट ना भरेला आजो बोलल जरूरी रहलक ह जहाँ देखो तहाँ लबर लबर बोलत रहेले जा कोरनी और चलो बनी धर हाथ चल बनी चल ना का चलो तारू चलो ए चुपचाप चलबे कि ना अरे तनी नहीं बे एकर सिंह देख के तो लागत पहिल के रात में तोरा छाती में छेद को के मुंह दी। अरे बाप रे बाप लड़की तो एकदम सुंदर भी एकदम चांद के टुकड़ा भी अरे साला अनहर बाप तोरा आँख से नहीं खलौकत कि ओकरा मुड़ी पर 2 गो सिंह जमल बा तेही बियाह कले हम ना करम। आ ओइसे काहे कहतन जीजा जी हमर दीदिया के ओका से बियाह कली जिंदगी भर खुश रहम ओका मुड़ी पर 2 गो सिंह नहीं जमल बा। हाँ साले पता चली कि पहिल के रात में सिंह घोप के मुँह दी। अरे दोगला हरामी कुत्ता तोरा नइका बियाह करके मत कर लेकिन ते हमारा सिंह के बारे में कैसे कहले रे सिंह के बारे में काहे बोले रे कैसे कहले कैसे कहले भाग जा से अब रे भाग का रे सर हमरा नमकीन बिस्कुट के पैसा तोर मौसा दिहो। छोड़ सर हाय मंगिया जारी रानी शराब रखिया यही से हमर बियाह टूट गइल आज राड़ो चारे ए बनिए छोड़ दे ए ले जा के रखे हमरा के मरली अरे बाप रे बाप
माई छोड़ जाते छोड़ भाई रुक छोड़ ए छोड़ी चल आज मुंगा दे मकरा के छोड़ ना दीदी आ रहा है। ओम मंगलम भगवान विष्णु को आए दुल्हन के हाथ में दूल्हा डालिए। हाथ जोड़ी। आओ आओ बनी काहे लेट हो गल हो? अरे लोटवा मौसी के यहाँ चल गई खटे नु ओकरे के छोड़े गई रहनी हां। अच्छा बैठ। दुल्हावा ठीक बा? अरे दुल्हा एकदम हीरो बा हीरो बड़ा सुंदर बा। बियाह ना होई अब हमू देखो तनी कि रानी ते हमर बियाह कैसे नहीं खिस होए देत। कैसे नहीं के होके देत हमरा के तो शराब शराब के हमर बियाह तोड़वा देले लइका आइलन सा चल गइलन सा आय आ तोर बियाह होके दी हम बियाह हमार होई आ उहो एकरा साथे। ऐसे कैसे रे? ई हमार दूल्हा हो हमरा से बियाह होई तोरा से कैसे बियाह होई? बियाह कैसे होई? चल जल्दी हट हट जल्दी ना तो काट दम दुल्हा के गर्दन। ऐसा कौन है? ए बाबूनी ई का कहत रे? आ चुप बुढ़िया। आय हम तारा से बियाह ना करब हम ओकरे से बियाह करब। तू गोर बिया तू करिया बाड़ू आ तार तू के मुड़ी पे सिंहो बा। बतावा गांव वाला लोग का कोई? बियाह तो हमरे से होई कुछ कह लेबे आना तो यही तो लाश गिरा देम तोर। चल घसक है ना घसक अरे हट ने हट चल। ए पंडित मंत्र पढ़ हाथ निमन से रख चल। ए मंत्र पढ़ निमन से। हे बाबूजी खिसिया मत तारा बेटी का बियाह होता खुश हो खा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम करुणा ध्वजा मंगलाय तनो हरि। ला कन्या के सिंदूर लगाओ। अब हमार बियाह हो गई अब कौन कही कि हमार बियाह ना होई है सिंह पर हो गई।